अगला दिने सांझ के यज्ञ हवन शुरू हो गए। दीपिका के एगो कमरा के भीतर बंद रहे। गुरुदेव आपन आ दीपिका के देह के बांध ले रहले। जैसे जैसे सांझ होत गए, चारों ओर हवा के रफ्तार भी बढ़ल। हवा के चलते आसपास के पेड़ के डांट टूटे लागल। यहाँ दीपिका भी कमरा के भीतर सिसके लगली। घर के चारों ओर 3 गोदिया जरावल गईल बा। गुरुदेव अपना गंभीर आवाज में मंत्र के पाठ करत जात रहले। अन्हार बढ़ गई। सड़ल मांस आ मलमूत्र के बदबूदार गंध से पूरा परिवेश इतना दूषित हो गए रहे कि सभे भाग के अपना घर के भीतर चल गए। खाली गुरुदेव, शारदा देवी आ जमींदार हरिश्चंद्र बैठल रहले। यही तरह रात के पहला, दूसरा आ तीसरा आधा हिस्सा बीत गई। कमरा के भीतर दीपिका पागल लेखा चीजन के तोड़े लगली। रात के चौथा पहर तक चारों ओर से गंध धीरे धीरे दूर हो गई। अहुरी शुद्ध शीतल हवा बहे लागल। दूसरा ओर दीपिका भी बेहोश हो गईली। गुरुदेव यज्ञ कुंड में पानी डाल के यज्ञ के समापन कैले। अगला दिने गुरुदेव जाए वाला रहले। ओही समय गांव के कुछ लोग आके बतवलस की काल्ह केहू रात भर शवदाह गृह में नंगा नाच बनवले बा, लेकिन सब लोग डर के चलते बाहर ना आई। आज सवेरे जब सभे जाके देखलस त आधा जरावल लकड़ी, सिंदूर, मांस, शराब के बोतल आदि शवदाह गृह में चारों ओर बिखराइल रहे। आ ओहिजा से तांत्रिक बाबा लापता रहले। शारदा देवी एकर कारण गुरुदेव से जानल चाहत रहली। गुरुदेव महानंद आचार्य कहले कि दीपिका के माध्यम बना के केहू लो लेवल पिशाच साधना कई चाहत रहे। नारियल के पत्ता के भी यही काम खातिर इस्तेमाल कईल जात रहे। नारियल के पतई के जवन कुछ छुवेला उहे माध्यम बन जाला। आ इतना जीव के मारलस? शारदा देवी जानल चाहत रहली। ए साधना में पिशाच के रोज तृप्त करे के पड़ेला। दीपिका के माध्यम बना के तांत्रिक उहे करत रहले। बाकिर अब की बेर ऐसन ना भइला। वैसे भी ऐसन लोग जहां बाधा पावेला ओहिजा आध्यात्मिक साधना ना करेला। एही से बड़की माई तू निश्चिंत रह। महानंद आचार्य गोपालेश्वर के आखिरी बेर यही दिन देखले रहे। एकरा बाद लगभग 20 साल बीत गईल बा। हाँ, पूरा 20 साल बीत गईल बा। सोनपुर के ओ घटना के यही बीच दामोदर नदी से बहुत पानी बहत रहे। कंकलीतला के घटना से गोपालेश्वर फेरू से महानंद जी के मन में लवट आइले। विजयकांत के पिशाच साधना के दौरा करे के घटना के कुछ महीना बीत गईल बाकर पिशाचनी साधना में अब की फेल होखे वाला गोपालेश्वर कांकलीतला छोड़ के चल गए। ओ बारे में तनीनी जान ली। गोपालेश्वर फिलहाल करीमपुर के लगे रहता रे। ओ महाश्मशान घाट में डेरा डाल देले बाड़े, जहां जलंगी नदी भागीरथी नदी से जुड़ल बा। उनका घर छोड़ला के 35 साल बीत गईल बा। शुरुआत में एगो तांत्रिक के सहारा मिलला के बाद ओकर राह बदल गईल रहे। उ तांत्रिक कर्ण पिशाचनी साधना में सिद्धि हासिल कैले रहले। ओ तांत्रिक में कई गो रहस्यमय शक्ति रहे आ सही भविष्यवाणी करे की क्षमता रहे। ई देख के गोपाल बहुते हैरान रह गईलन। पंडित राम के घर में सुख के कमी पर हमेशा ज्यादा मेहनत होत रहे। ई देख के गोपाल मन बना ले रहले कि उनका पिशाच साधना करे के पड़ी। उ कबो ए साधना के असर आ अर्थ ना समझल चाहत रहले। उ खाली ऐसन सत्ता चाहत रहले जवन उनका के आम आदमी के दर्जा से कई गुना ऊपर ले जास। माई के मौत के संगे इरा आसान हो गई। वो कबो अपना बाबूजी से ना मिलत रहले, यही से उनुका से डर तक ना रहे। जब बाप के एह बारे में पता चलल तो बुझाइल कि एह घर से बाहर निकले के पड़ी, ना जाए के पड़ल।
बाप खाली ओकरा के भगा दिले। एकरा बाद उनका याद नहीं खे कि इतना साल में वो केतना तांत्रिक आपन गुरु बनवले। वो बरिसन से बहुत त्याग कईले बाड़े, अपना के ओ से बेसी गंदा बना देहनी जवना के हम कबो सोच ले रही। साधना के चलते उ मलमूत्र भी खा चुकल बाड़े, अहुरी उ कबो मुर्दा के सड़ल मांस खाए से संकोच ना कईले। धीरे धीरे हम खुद के तैयार कईनी। कबो साधना में फेल हो गईलन त कबो सफल हो गईलन। अब बहुते पिशाच उनका वश में बाड़े, बाकिर कर्ण पिशाचनी सिद्धि में वो अभियो नाकाम बाड़े। आखिरी कुशग्रहणी अमावस्या पर उनका एहू में उपलब्धि मिले वाला रहे। बाकिर एगो अनजान आदमी ओकर सगरी मेहनत बर्बाद कर दिहलसी। ओ दिन ही वो एकरा के खत्म कर देले रहते अगर वो बलिदान के सीमा से बाहर ना रहते। ओ दिन देवी कर्ण प्रकट होके चल गईली। एकरा बाद पिछला 1 साल से खोजत ओ व्यक्ति के खाली पिछला महीना के पता लगवले बाड़े, होकर एगो भूतग्रस्त राक्षस ओकर पता लगावेला। ओ आदमी के नाम विजयकांत हा। आ घर बरधामन में बा। वर्तमान में वो यहाँ रहत बानी, एही से गोपालेश्वर भी यहाँ देखाई देले बाड़े। एक बेर ओकरा साधना में बैठे खातिर विजयकांत के मृत शरीर के जरूरत पड़ जाई ना त साधना पूरा ना हो पाई। लेकिन पिछला 1 महीना से बहुत कोशिश कईला के बाद भी वो विजयकांत खाती कुछो बिगाड़े में सक्षम नहीं खन। केहू ओकर देह के बंधन में रखले बा के कैले बा। काहे कैले बाड़ू? गोपालेश्वर कुछ ना समझ पवले। का एकर मतलब बा कि केहू ओकर प्रतिद्वंदी भी बा? अगर ओकरा ओ प्रतिद्वंदी से सावधान रहे के पड़ी। यहाँ विजयकांत पिछला कुछ दिन से परेशान बाड़े। जवना घर में उ रहेला ओही में कुछ अजीबोगरीब घटना होखे लागल बा। बीच में विजयकांत के लागेला कि यह घर में उनका अलावे केहू अहुरी बा। विजयकांत ओ लोग के नैखन देख पावत, बाकिर ओ लोग के अस्तित्व के एहसास करत बा। यहाँ 1 महीना पहले भी सब ठीक रहे, लेकिन अचानक पता ना काहे होखे लागली अनहार छाया विजयकांत के जिंदगी कठिन बना देले बा। चलत घड़ी बाधा आवत रहे। खाना में गंदा चीज मिलावल, साफ सुथरा कमरा में कचरा फेंक दी। विजयकांत के कवनो नुकसान ना कईल, बाकिर हमेशा उनका के परेशान कईल। परेशान होके विजयकांत गुरुदेव महानंद जी के एगो चिट्ठी लिखले। कनकेलीतला से घरे लवटला के बाद वो फेर गुरुदेव से ना मिले। 6 महीना बाद ही यहाँ स्कूल के टीचर के नौकरी लेके बरधामन से करीमपुर आ गईले। एकरा बाद हम घरे भी ना गईनी। इच्छा बा कि उ पूजा के छुट्टी में घरे चल जाइए, बाकिर एही बीच ही सब अद्भुत काम होखे लागल। कुछ दिन बाद उनकर स्कूल के सहकर्मी जयदीप सब शिक्षक के काली पूजा खातिर अपना घरे बोलवले। वो विजयकांत से बात कईले। हर साल अमावस्या के दिन हमनी के काली पूजा बहुत धूमधाम से होला। अब की बेर रउवा भी आवे के पड़ी। ई भाद्रपद मास के कुशग्रहणी अमावस्या है। जयदीप के पता ना रहे कि वो औरी का कहत बाड़े, लेकिन विजयकांत के कान में कुछ ना चलत रहे। वो कनकेलितला के ओ भयावह रात में मन में लवट आयल रहले। 1 साल बीत जाए वाला बा, बाकिर और रात के आतंक अभियो उनका छाती में बा। जयदीप जी, अमावस्या कब बाड़े? अभी 12 दिन बाकी बा। ए शनिचर के अगिला शनिचर का दिने। बिना कुछ बोलने विजयकांत उठ गईलन। आ चलत चलत मन में सोचे लगलन कि एगो अमावस्या हा आ उहो शनिचर का दिने। ओ दिन कथी ना जइहे। घर से बाहर भी ना निकली। गुरुदेव के चिट्ठी मिलल की ना काहे कि अभी ले कवनो जवाब नइखे आई। अचानक 10 दिन बीत गई। विजयकांत आजकल आधा बेचैनी से बा। उनका एगो एहसास बा कि कुछ बहुते भयानक आ अशुभ होखे वाला बा।
उनका घरे जाए के चाहत रहे, लेकिन अब बहुत देर हो गईल बा। गुरुदेव कहले रहले कि गोपालेश्वर तांत्रिक उनका के जरूर नुकसान पहुंचाई है। विजयकांत मन ही मन सोचत रहलन कि ओ बेर बच गयल बा, बाकिर अब की कुछ हो गयल के बचाई।